त राम राम, जय जोहार संगवारी हो। जैसे कि आप मन ला पता है कि पेट्रोल के रेट हर कड़हा बाढ़ गए हे, त आओ जानथन कि आम जनता ला का तकलीफ होथे पेट्रोल के रेट बाढ़े ले। चलो। अउ राम राम काका। राम राम, राम राम। पेट्रोल के रेट हो गए 100 के पार, अउ सब ला आवत हे बुखार, त आप मन का का तकलीफ होथे, अपन आम जनता देखना चाहथे, सुनना चाहथे, आप मन जरूर बताओ, आप मन का का तकलीफ होथे, जल्दी बताओ काका, लाइव चलत हे, बोलो ना काका। अरे रहा ना गा, का पूछत हस, ढंग से फरिया के पूछ ना जी, ऐसे जी। एमे बोला ना, एमे, एमे, एमे। ये तो कुछ बोलत नहीं हे गा। अरे त ए ह नहीं बोले गा, ते बोलबे त ओह सुनही। अच्छा, हाँ। ओती देखो, लाइव, लाइव, अच्छा, हाँ, लाइव, लाइव, लाइव। कहाँ, कते लाइट जलत रे? अरे वो लाइव चलत हे गा, अच्छा, हाँ, हाँ। जनता देखत हे आप मन ला। देख। जनता जानना चाहथे काका, जल्दी बताओ, दर्शक देखत हे। देख बेटा, मोला कोई तकलीफ नहीं है, काहे जितना ज्यादा पेट्रोल डीजल के रेट बाढ़ी ना, उतना ज्यादा काहे सरकार के पास टैक्स जाही, अउ टैक्स जाही तो हमर देश ह तरक्की होही। हमें चाहते कि हमर देश तरक्की होए। सही बात है कि नहीं? अच्छा, अच्छा। रेट, हाँ, रेट are देख के बोलो काका। हाँ, हाँ। देख बेटा, पेट्रोल के रेट 100 पार होए, चाहे 200 पार होए, चाहे 500 पार होए, मोला कोई तकलीफ नहीं है। हाँ, मोला कोई तकलीफ नहीं है, बढ़ते जान दे, काहे देश तो तरक्की करही ना। हाँ, बिल्कुल काका। त देखिए संगवारी हो, पेट्रोल के रेट बाढ़े ले कई झन ला कोई तकलीफ नहीं है, कोई तकलीफ नो, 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 नो। तकलीफ। अबे आदमी देख के इंटरव्यू ले, साले साइकिल चलइया से ते पेट्रोल के रेट के बारे में डिस्कस करथस भाई। कोई टेंशन नहीं है। अरे, कैसे 11 बज गे, आज तोला काम वाम में नहीं जाना है का? सोचत तो हूँ छुट्टी मार दूँ कहिके। अरे वाह, तो आज छुट्टी है तो एक काम करो ना भाई, आज एकदम बोर लगत है मोला, चल ना कहीं घूमे बर। लगत है? काखर घर में बोर लगत है? नल नहीं लगवा लेतिस? अरे भोकवा, वो वाले बोर नहीं, बोरिंग वाले बोर। तो महूँ कहत हूँ, बोरिंग काबर लगवाथे, नल लगवा लेतिस। देख, तोला घुमाए बर नहीं लेगना है तो ते मत ले। अच्छा, घूमे बर जाना है तो ऐसे बोल ना। हाँ, मोर ससुर डलवाए ना पेट्रोल गाड़ी में, घूमे बर जाना है। देख, ते ना मोर पापा ला कुछ मत बोल, समझे? भुला गेस ते ह कि दहेज में तोला गाड़ी दे रहिस हे, ताकि मोला घुमा फिरा सकस। हाँ, कैसे भुलाहूँ? अरे, अतका समझदार रहिस त एक आध ठन पेट्रोल पंप घलो दे दे रहतिस। जतका के गाड़ी नहीं दे हे, ओतका ते पेट्रोल के रेट होवत हे। आरुग फटीचर हस ते ह, निच्चट गरीब हनी तो। अच्छा खासा अमीर आदमी मन साइकिल चलावत हे आज के डेट में। साइकिल में जाबे त चल घुमा के ला दूँ। कूद के बैठ गई साइकिल में। मैं कहूँ तो साइकिल में कूद के बैठ गयो ना, तो साइकिल ना हमेशा के लिए बैठ जाही, समझे? अबे, अबे, रुक तो, रुक तो, रुक तो, रुक तो, रुक तो। अरे, का मिथुन भाई? चल ना यार, एक कनिक आबो। कहाँ ले? बस एदे मेर ले। ऐसे का? चल फिर, बैठ फिर। जाना कहाँ है तो? बस एदे मेर जाना है। चल ना यार, चल। चल ना भाई, बात है तो। Few moments later. ना चल ना, बस यही मेर भाई, बस यही मेर। कहाँ जाना है यार? कति कर जाओ? बस यही मेर, यही मेर। बस यही मेर। अरे यार, तो जाना कहाँ है, ते बता दे। उतार मोर गाड़ी, उतार दे। कहाँ के भाई, खखवाथस काबर यार? अरे यार, ते ही मेर, ही मेर बोल बोल के पूरा शहर के चक्कर लगवा डरेस मोर ले। एक तो मैं ले दे के 105 रुपए के पेट्रोल डलाहूँ अपन गाड़ी में, वो भी 5 रुपए अपन बाप कर ले उधारी मांग के। तोला असल में जाना कहाँ है? मोला कहूँ नहीं जाना है भाई, काहे ना दूसरा के गाड़ी और दूसरा के पेट्रोल में घूमे के मजा ही अलग है। अबे भाई, यहाँ से चल साले, ले चल भग, पैदल जा यहाँ से।